आज आपके पास भी इतना पैसा आएगा कि बैंक वाला भी चौंक जाएगा। अगर आपके पास 1 रुपया भी नहीं है तो ध्यान पूर्वक इस चमत्कारी हनुमान मंत्र को सुनिए भक्तों, क्योंकि आज आपका किस्मत चमकने वाला है। यह कोई मजाक नहीं बल्कि यह वह रहस्यमयी हनुमान मंत्र है जिसे गुप्त रूप से अंबानी जैसे अरबपति भी सुनते हैं, क्योंकि इसमें छिपा है धन आकर्षण का ब्रह्मास्त्र। जिस दिन आपने इस मंत्र को श्रद्धा भाव से सुन लिया, उसी दिन आपका बैंक बैलेंस खुद चौंक जाएगा भक्तों। यह मंत्र हनुमान जी की कृपा का वो दरवाजा है जहां से धन, वैभव, सफलता और सौभाग्य धाराओं की तरह बहते हैं। मान्यता है कि इस मंत्र को नित्य दिन कम से कम 11 बार भी सुन लेने से कर्ज से मुक्ति और अपार धन की प्राप्ति होती है। अगर आप भी जीवन भर अपार धन दौलत से परिपूर्ण रहना चाहते हैं तो हनुमान जी का ध्यान करें और सभी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती करते हुए मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार सुने। आज से ही शुरुआत करें और अपना जीवन खुशहाल बनाएं भक्तों। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दया सागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ
ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा। सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम्। ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा।
सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं
वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा
सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम्
वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा
सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं
वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा
सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा
सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथं
वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा
सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा सदा लक्ष्यलभ्यं दयासागरं तं कृपावन्तमेकं दृढं भक्तिनाथम् वितंसि सदा यो धनं भक्तिभाजे नमामि हनुमन्तं कृपालुं समर्थम् ॐ ह्रीं क्लीं हनुमते धनसिद्धिप्रदाय नित्यलाभकराय स्वाहा अगर आपको यह मंत्र प्रभावशाली लगा हो तो मंत्र को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करते समय दरबार की घंटी जरूर बजा दें। धैर्य रखें और सही कर्म करते हुए हनुमान जी पर भरोसा रखें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति बहुत जल्द होगी भक्तों।